सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के नहाए खाए आज। नरेंद्र मोदी बिहार के चुनावी रैली में साफे कह देलन कि जब सबके हाथ में लाइट हे त ललटेन के का जरूरत। जम्मू कश्मीर में राज्यसभा लेल 4 सीट पर होयल चुनाव, जेकरा में 3 सीट पर नेशनल कॉन्फ्रेंस त 1 सीट पर भाजपा के उम्मीदवार जीत हासिल कैलन। बिहार विधानसभा के कुल 243 सीट पर 2616 उम्मीदवार अपन किस्मत आजमातन। लालू के लाल तेज प्रताप साफे कह देलन कि उनका मरल कबूल है, बाकी फिर से वो आरजेडी में जैतन ई कबूल न है। कांग्रेसी इमरान मसूद भगत सिंह के तुलना हमास से करके फंस गलन। भोजपुरी गायिका बिजली रानी अब हमने के बीच न रहलन। कार्बाइन गन से अबले 130 लइकन के आंख के रोशनी जा चुकल है। आगरा में तेज रफ्तार एगो कार 7 आदमी के रौंद देल, जेकरा में 5 आदमी के है मौत के खबर। ट्रक से टकरायल मुखिया अजीत कुमार सिंह के फॉर्चूनर गाड़ी, मुखिया और उनकर बॉडीगार्ड के हो गए मौत। मिले सुर हमारा तुम्हारा के लिखता हर विज्ञापन गुरु पीयूष पांडे के होयल 69 बच्छर के उम्र में मुंबई में निधन। अमेरिकी राष्ट्रपति उत्तर कोरियाई राष्ट्रपति जिनपिंग से करतन भेंट। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की लंदन पहुंचलन, सैन्य सहायता पर करतन बातचीत। गया जी के युवा पत्रकार संजय आनंद उर्फ नंदू चंद्रवंशी के आखिरकार हो गए मौत। उनकर कुछ दिन पहले हो लखल एक्सीडेंट। बिहार के अलगे अलगे रेलवे स्टेशन पर अब बजावल जा रहा है छठ गीत। इनकाउंटर के बाद बदमाश के गोड़ में गोली मारल गुरारू से गिरफ्तार कैल गेल अपराधी। छठ बरत लेल जगह जगह घाट के साफ सफाई में लोग जुट गए है। बोध गया में आज से शुरू हुए तिब्बतियन रिफ्यूजी मार्केट। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथ तीसर का अंतिम वनडे मैच आज। भारत 2-0 से पाछे है। भारत में होने वाला जूनियर हॉकी विश्व कप से हट गया पाकिस्तान। T20 series से वापसी कर सका था ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज मैक्सवेल। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भूलेटर काका के राम राम।